भूतानि कृपादशां दिशं दिवि महाविष्णवे नमः कृपाधूत उदित पुरुकः पादौ सेया भवत्पुनः ततो विश्वं व्यक्राम शासनासने अभि महाविष्णवे नमः तं यजम्बरकिभोक्सन् पुरुकं जातमगः तेन देवा अयजन्त साध्यारिषयसे महाविष्णवे नमः यत्पुरुकं व्यददुः पतित्यावकल्पयन्नामुखं किं चादित्यं बाहु किं रूपादा उचेते महाविष्णवे नमः तं यजम्बरकिभोक्सन् पुरुकं जातमगः तेन देवा अयजन्त साध्यारिषयसे महाविष्णवे नमः तं यजम्बरकिभोक्सन् पुरुकं जातमगः तेन देवा अयजन्त साध्यारिषयसे महाविष्णवे नमः ब्रह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु यद्वेषहे पृथिव्यागुं शूद्रो अजायत महाविष्णवे नमः यत्पुरुकं वेद